बाबा रिकॉर्ड्स स्टूडियो बलथर चौक। आप सुन रहे हैं श्याम देहाती की सुमधुर आवाज में। आज तोरा मोंगिया हमें सेनुरा भराई हो। आज तोरा मोंगिया हमें सेनुरा भराई हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। मिक्स बॉय छोटे लाल जी। कालू से सजइबुए जान तू तो पियावा के से जिया हो। कालू से सजइबुए जान तू तो पियावा के से जिया हो। इहे सोची सोची कुहू के हमरो करे जावा हो। इहे सोची सोची कुहू के हमरो करे जावा हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। न्यू ऑडियो वीडियो बनवाने के लिए संपर्क करें मोबाइल नंबर 95 082 6675। राइटर तारकेश्वर सोहंगे कहे रंजे सो दीवाना हो। राइटर तारकेश्वर सोहंगे कहे रंजे सो दीवाना हो। जीहे नहीं पही से आम सुनी लोगन के ताना हो। जीहे नहीं पही से आम सुनी लोगन के ताना हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा हो। आज तोरा मोंगिया में सेनुरा भराई हो। हमारा के छोड़ी के जान चल जइबू ससुरवा